सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नया संसद भवन के शीर्ष पर सजल 9500 किलोग्राम के अशोक स्तंभ। संयुक्त राष्ट्र संघ के रिपोर्ट के मुताबिक अगला बछर माने 2023 में आबादी के मामला में अपन देश भारत चीन के पछाड़ दे। बिहार विधानसभा के शताब्दी समापन समारोह में आज भाग लेतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। जेईई मेन के निकलल परिणाम, तेलंगाना के 4 गो और आंध्र प्रदेश के 3 गो लइकन के भेटायल 100 में 100 अंक। अमरनाथ यात्रा फिर से शुरू हो गए, 12वां जत्था के रवाना कैल गए। बिहार में महागठबंधन 7 अगस्त के महंगाई के खिलाफ करत प्रदर्शन। बिहार के सीमावर्ती जिला में अफ्रीकी नौरीबी मक्खी के आक्रमण जारी हो गया है। आजादी के अमृत महोत्सव के अवसर पर आधा सजाए काट चुकल बंदी सभे के रिहा कैल जा सके है। मुकेश अंबानी दुनिया के 10 अमीर के सूची से बाहरे हो गए। देश के 25 राज्य में बारिश के कहर जारी, बाढ़ से जनजीवन है अस्त व्यस्त। उड़ीसा में अब 10वां के लइकन पड़तन कोविड-19 प्रबंधन के बारे में। मधेपुरा में अपराधी सभे सिक्योरिटी कंपनी से 16.5 लाख रुपया लूट लेलन। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। यही बीच रूस यूक्रेन के नागरिक सभे के रूसी नागरिकता देवे के बाद कहलक है। श्रीलंका में पूरा कैबिनेट दे सका है इस्तीफा, जल्दी ये करावल जाए तो वहां पर राष्ट्रपति चुनाव। कल माने 13 जुलाई के पृथ्वी और चांद के बीच के दूरी सबला कम रहा, माने कल सुपर मून दिखाई पड़त। समुद्र में आ सका है ज्वार भाटा। ब्रिटेन के विदेश मंत्री लिज ट्रस प्रधानमंत्री के दौड़ में और सभे से अगाड़ी हत। गुरुआ के पूर्व विधायक सुरेंद्र प्रसाद सिन्हा के घर पर गुरारू में नक्सली सभे चिपकौलन पोस्टर। गया जी में अभी बारिश की संभावना न बन रहा है। गया शहर में कमोबेश जाम के स्थिति रोज हो रहा है। डुमरिया के छकरबंधा में धरायल बम और विस्फोटक सामग्री। और अब कुछ खेल के समाचार। दूसर का टेस्ट में श्रीलंका ऑस्ट्रेलिया के 1 पारी और 34 रन से हरा दिला। श्रीलंका के तरफ से दिनेश चांडेल दोहरा शतक जड़लन त प्रभात जयसूर्या दोनों पारी में 6-6 विकेट चटकौलन। महिला हॉकी में स्पेन भारत के 1-0 से हरौलक। अर्जुन बबूता निशानेबाजी में जीतलन स्वर्ण। वनडे में एगो रोमांचक मुकाबला में न्यूजीलैंड आयरलैंड के हरा दिलक। 94 वर्षीय भागवती देवी डागर फिनलैंड में जीतलन 100 मीटर रेस में गोल्ड मेडल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि देश के 25 राज्य में बाढ़ कस के पानी होवे के संभावना है। कहूं कहूं रेड अलर्ट तो कहूं येलो अलर्ट जारी कर गए। कोरोना भी बढ़ रहा है, इलेल कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।